बहुत बहुत रूप से हमर कर गुतिया, हमर कर दादा मने और दीदी मने बहुत दूर दूर से आए हैं और उस बात के, इसन इसन बात के मन राखे के आए हैं, इसन इसन बात के बताए के आए हैं कि आज मन कर बात के सुन के हमरे के जो भटक जाए, हमरे के आत्मा भटक जाएला, वो आत्मा कैसे मतलब हमरे के ठीक ठाक कैसे हमरे एक लाइन कैसे आओ, एक जगह कैसे बैठा, इसन इसन बात के दादा मन बताबे और वही आधार पे हमरे के दादा मन बताल के सुने थे बहुत बढ़िया से। तो जय धर्मेस। हम एक चीज बात के हमरे अगर परिचय हो जाता तो बढ़िया होता। तो एक तरह से हमरे परिचय होय लेला। तो मोर नाम हिके मंगलेश्वर उराँव पहान और मैं हियाँ कर मुकुंदा कर निवासी हूँ। जय धर्मेस। होरमर जय धर्मेस। जोहार। तो इन्हें साथ में उठा कर तो धर्मेस दादा एक। तो हमर नाम है बिरसा उराँव और हमर गाँव है सुरसा मुड़मा। जतरा लगे थे। और थाना पड़े मांडर, राजपुर। हमर नाम मगरा पहान है। हम परंपरा से यहाँ पहान पूजा हम करते आवत ही और एखन भी पूजा करत ही। और हम समाज भी इतना बिगड़ल रहे, लेकिन एखन बहुत एखन आए में और आगे बढ़े गए और पीछे जय धर्म। हमर नाम चितरंजन उराँव है और सरना समाज का सेवा करे लागल है। हम फौज से रिटायर होकर आइए और काम करत है और हमरे साथ में बहुत सारे रिटायर्ड मैन और बहुत खुशी की बात है कि कई जन के समाज में सब सर्विस वाला लबलबा है कि हम सरना समाज को कैसे उठाए। बस हमनी के कदम आगे बढ़ा देना और सबसे समझना। जय धर्मेस। मेरा नाम महेंद्र उराँव है। तो हम लोग तो 24 साल सर्विस करके आए हैं। और आज माँ दुआ के चलते हम लोग को जितना भी यहाँ 15-16 साल हम लोग हैं, सर्विस में आके और आज की समाज को इकट्ठा दिशा और रास्ता दिखाने के लिए। तो आप लोग आशीर्वाद और दुआ और साथ दीजिए, जरूर आज न कल हम आगे बढ़ेंगे। अब भाई बहन, माय बाप के जोहार करेला। हमर नाम मंगू उराँव है के और हमर गांव बस्ती और हम फौज से रिटायर होला, हम लेके करते हैं। हमार इच्छा ये है कि सब हम जुड़ के समाज के कैसे डहार देखाब, मूल जगह आदमी के कैसे एकजुटता करब, ई कर ले प्रयास कर ले ही हमें। एखान जैसे जुटलिए है, कितना अच्छा लगा। तो यही लेके अगर सब जगह सेमिनार हुई, बैठक होले, हमें क्या आदमी मने प्यार भी होगा, जानकार भी होगा, सब तरह का बात विचार भी होले, हम कोशिश कर ले कि अच्छा अच्छा बात बताब, अच्छा अच्छा भाई, हमनी के आदमी के भेदभाव, जोड़ाव, सब तरह का विचार मने के बीच में मिली। तो इसमें कैसा चली? जय सबके भाई बहन, सबके जोहार, जय धर्म। तो आइज हमरे मन के सुधरे ले, समझे ले, सरना माय आज इतना साथ देथे कि सबसे पहले तो मैं यह कहे जाता हूँ कि हमरे ला पूरा छिपल रहे, सब जाना था। तो मैं यहाँ जहिया से शुरुआत करे, तहिया से मैं सहमत में रहूँ। तो एखन में तत्काल में पहले हृदय के अगर मन तन से धन से देखे, सोच के देखा जाए, तो एखन झंडा कोना कोना में निकला थे, सेके आरको चंदा टोली में निकल रहे, और को मलेरिया बुखार फैल रहे। तो बस आन पानी भी नहीं खात होले, मगर देखे के सरसा लगला। तो है चंदा टोली जाए ले को टेम्पू खड़ा कर ली कि सचमुच में सच्चाई के बता तो सरना माँ का सामने में अगर मन तन धन से ध्यान देके तो जब टेम्पू जब निकल के सात आठ गो आदमी सेखन मैं ये कहलो, सच्चाई मोर दिल बोलला कि हम दूसरा गांव में रोज देखने जाएंगे और हमारा गांव में कुछ नहीं रहेगा। हम जाएंगे तो चाला माँ को पोटरा बुलाएंगे, हमारा सच्चाई बोला। ऐसी करके हम पोटरा बुलाएंगे चाला माँ को।